के बाट टुगराल टुगराल जा रहलियै। कोइली। हाँ गुरु बाबा। गे कोइली, गे चल चल भगवान के कौल पुरैल। हे बा बाबू सा आग चाली है गए। एक चाल हाँ कोई कैसा पारते। एक चाल के नूरी गए गान गजा गजा। आ आ हे प्रभु जी, हे ठाकुर जी। एक तू घरा तू करा। हे सोहा आदरा, एक तू घरा तू घरा। हे गई जय बन गए सोहा आदरा। हे गई जय बन गई सोहर के पूरा मेला। कोइली। हाँ गुरु बाबा। कि हेलो, आप हेलो। हमारा बाट भूलल नहीं जाइए कोइली। ये आन जाल के कया छियै, ये जाल बगार तमाम व्याकुल होइए। ये कोई तौर पाक ये तरवा ऊपर मगोज तबई है। ये आन जाल के कया छियै, जल बेगर आत्मा व्याकुल होइ छै। कोइल, तू जात के पंछी छी क्या उड़ के आकाश लाग जो चोर चाचर बगला के ठाट पोखर इनार दीवार भसवार के देखी कोइल। गुरु बाबा, कभी नहीं बात भए सकै छै। कोइल, एक चुरू जल पीबै कोइल, आत्मा जुड़ा जेतै। गुरु बाबा। आहो कोइल। जल के उद्देश्य तऽ जरूर देखबा, लेकिन ई किया कहि देलो कि अपना जात में उड़ जाले गुरु बाबा? कोइल, आन ले जाओ तो जल बेगर लागैये प्राण छूट जेतै कोइल। गुरु बाबा। कोयली। हाँ गुरु बाबा। आ गुरु बाबा के लागे कोयली जल बगैर आ प्राण छुटतो गे सोहदरा गे सतबर हे गए चलती सीना गे जल के उद्देश्य हिया नहीं आए गुरु बाबा तोहर राम राम के प्राण तेज जतो। एहो गुरु बाबा। आहो कोई। ए हो गुरु बाबा। कोयली। हाँ गुरु बाबा। गुरु बाबा। आओ। एहो गुरु बाबा तुही कहलो कि उड़ के देखे ले कतो चढ़ चाचर बगुला के गाठ पोखरी इनार ये कि नहीं। ठीक छे गुरु बाबा। तू या जगह पर गुरु बाबा आराम कर और हम उड़ के चारों दिशा देखे छिए कि किमर पोखरी इनार चौखटिया इनार छे, जो नजर पड़ते गुरु बाबा तोरा अवश्य वही इनार पर ले जेबो। ए हो गुरु बाबा। आओ कोयली। गुरु बाबा तोरे नाम से चारों दिशा भ्रमण में जा रहल छिए, जो जल पर नजर पड़तो अवश्य तोरा पास एबो, ओहे जल के निकट ले जेबो। इहो वीरिये वीर के कोयली इहो वीरिये वीर के कोयली दिखाता जते हो तारो दिशा हे। हो एक दिशा हो जाइए गुरु बाबा हो तो सारा जाई मई। एहो पूरा दिशा हो जाई छै, एहो पूरा दिशा जाई छै, कोयली जाज हो दिशा पश्चिम होई। हो पूर्व उतारा दिशा हो देखैया कोयली देखै छै हो दासी दी हैता। एहो प्रेम गेल नजरिया एहो प्रेम गेल नजरिया धर्मतमा परल जो भजिया किनार है। पारिये नगल न हो। एहो पारिये गेल न हो। राम हे भगवान गले में तुलसी मुख मेरा जब बोलो तब सीताराम। लोटिए में गेल कोयली ने चरैया हो। लोटिए में गेल कोयली ने चरैया हो। लौटल गुरु नजदीक बात आए हो। लौटल गुरु नजदीक बात आए हो। पाल गुरु नजदीक ए हो जुमाला गुरु नजदीक ए हो जुमाला गुरु नजदीक। गुरु बाबा या जगह से कुछ दूर में चभटिया इनार लागै छै। गुरु बाबा वह इनार पर सखी सहेली सब जल भरे रहे से ने ते गुरु बाबा चौखटिया इनार की ओर चलियो और वते सखी सहेली सब जल भरे छै और मांगबे अवश्य तोरा जल पिलेता एक ने एक चुरू। ओहो कोयली। हाँ गुरु बाबा। कते दूर में लागैया कोयली? गुरु बाबा कुछ दूर छै, 10-15 मिनट लागते पैदल जाय में से ने ते गुरु बाबा चलियो। जाओ। आगे चल गए। हे सत बराती के चाल एक चाल गए। हाँ कोयली के संगीता बा। हे गई चाल चौघटिया। चरण अइया। एक चाल गए सतवा आरती। बबलू बबलू मंडल। कोयली। हाँ गुरु बाबा। चल चल चौघटिया इनार पर पनभरनी बहिन सबसे एक चुर जल मांग के पीबे आ जुड़ाए जते। चलो गुरु बाबा। चाली है गे चली है सोहदरी है गे। गे सोहदरी गे चाली है गे चाली है गे। आ कोई गे सोहदरी ये गई चली है जोगाटिया रे, ये गई ना। विधाता यो दे। ये गई चाल चाल सोहातरा। ये सदबारती। ये गई जाई बचो घटिया के कहनबा। हेलो।